أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले साण जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। ألف لام را تلك آيات الكتاب الحكيم अलिफ लाम रा ही उन्हीअ किताब जूं आयतूं आहिनि जेको हिकमत ऐं दानाईअ भरियो आहे। أكان للناس عجبا أن أوحينا إلى رجل منهم أن أنذر الناس وبشر الذين آمنوا أن لهم قدم صدق عند ربهم قال الكافرون إن هذا لساحر مبين छा माण्हुनि लाइ इहा अजब जहिड़ी ॻाल्हि थी पई आहे त असां ख़ुदि मंझाऊं नहीं हिकिड़े माण्हूअ ॾांहुं वही मोकिलियो आहे त माण्हुनि खे ख़बरदार करे ऐं जेकी मञीन तन खे ख़ुशख़बरी ॾेई छॾे त उन्हनि लाइ संदन रब वटि सची इज़त ऐं वॾो मान आहे। मुनकिरनि चयो त हीउ शख़्स त पधरो जादूगर आहे। إن ربكم الله الذي خلق السماوات والأرض في 6 أيام ثم استوى على العرش يدبر الأمر ما من شفيع إلا من بعد إذنه ذلكم الله ربكم فاعبدوه أفلا تذكرون हक़ीक़त में तव्हां जो रब त उहो अल्लाह ई आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे 6 ॾींहनि में पैदा कयो पोइ अर्श ते क़ाइम थी काइनात जो इंतज़ाम हलाए रहियो आहे। को बि शफ़ाअत करण वारो कोन्हे सवाइ उन्हीअ जे जेको संदसि इजाज़त खां बाद शफ़ाअत करे। इहो ई अल्लाह तव्हां जो रब आहे, तंहिं करे तव्हां संदसि ई इबादत करियो। छा पोइ तव्हां होश न धारींदव? إليه مرجعكم جميعا وعد الله حقا إنه يبدأ الخلق ثم يعيده ليجزي الذين آمنوا وعملوا الصالحات بالقسط والذين كفروا لهم شراب من حميم وعذاب أليم بما كانوا يكفرون इन्हीअ ॾांहुं ई तव्हां सभिनी खे मोटी हलणो आहे। इहो अल्लाह जो पक्को वादो आहे। बेशक पहिरें भेरे सभु कुझु पैदा हो ई थो करे, वरी ॿीहर बि उहो ई पैदा कंदो त जीअं जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं नेक अमल कया तन खे इंसाफ़ सां उजूरा ॾिए ऐं जिन कुफर वारी वाट वरिती उहे टहकंदड़ पाणी पीअनि ऐं दर्दनाक सज़ा भोॻीनि। इन्ही हक़ खां इनकार करण सबबि जेकी हू कंदा पे रहा। هو الذي جعل الشمس ضياء والقمر نورا وقدره منازل لتعلموا عدد السنين والحساب ما خلق الله ذلك إلا بالحق يفصل الآيات لقوم يعلمون उहो ई आहे जंहिं सिज खे सोजरो कंदड़ बणायो ऐं चंड खे चमकण वारो कयाई ऐं चंड जे घटिजण वधण जूं मंज़िलूं पूरे अंदाज़े सां मुक़ररु कयाई त जीअं तव्हां उन वसीले सालनि ऐं तारीख़ुनि जा हिसाब मालूम करियो। अल्लाह इहो सभु बरहक़ पैदा कयो आहे।
हू पंहिंजे निशानियुनि खे खोले खोले थो पेश करे उन्हनि माण्हुनि लाइ जिन वटि इल्म आहे। إن في اختلاف الليل والنهار وما خلق الله في السماوات والأرض لآيات لقوم يتقون बेशक रात ऐं ॾींहं जे वारे वटीअ सां अचण में ऐं हर उन शइ में जेका अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन में पैदा कई आहे निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी बचन घुरनि था। إن الذين لا يرجون لقاءنا ورضوا بالحياة الدنيا واطمأنوا بها والذين هم عن آياتنا غافلون أولئك مأواهم النار بما كانوا يكسبون जेकी माण्हू असां सां मिलण जी उम्मीद नथा रखनि ऐं दुनिया वारी ज़िंदगीअ ते ई राज़ी ऐं मुतमइन थी वेठा आहिनि ऐं जेकी माण्हू असांजे निशानियुनि खां गाफ़िल आहिनि उन्हनि जो आख़िरी ठिकाणो जहन्नुम बणिबो उन्हनि बुछड़ाइनि जे करे जेकी हू कंदा पिए रहिया। إن الذين آمنوا وعملوا الصالحات يهديهم ربهم بإيمانهم تجري من تحتهم الأنهار في جنات النعيم ऐं इहा हक़ीक़त आहे त जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं नेक अमल कंदा रहिया उन्हनि जो रब संदन ईमान जे करे खेनि सही वाट वठाईंदो नेमतुनि सां भरियल जन्नतुनि में संदन हेठां वाहियूं पयूं वहंदियूं। دعواهم فيها سبحانك اللهم وتحيتهم فيها سلام وآخر دعواهم أن الحمد لله رب العالمين उते इहा ई संदन दुआ हूंदी त पाक आहीं तूं ऐं अल्लाह संदन खीकार इहा हूंदी त सलामती हुजेव ऐं संदन हर ॻाल्हि जी पुॼाणी उन्हीअ ते थींदी त समूरी साराह अल्लाह रब्बुल आलमीन जे लाइ आहे। ولو يعجل الله للناس الشر استعجالهم بالخير لقضي إليهم أجلهم فنذر الذين لا يرجون لقاءنا في طغيانهم يعمهون जेकॾहिं अल्लाह माण्हुनि खे बुराईअ जो बदिलो ॾियण में बि एतिरी तकड़ करे हा जेतिरी जल्दी हू दुनिया में भलाईअ जे फल मिलण लाइ कनि था त संदन अमल जी मोहलत कॾो को ख़त्म कई वञे हा। तंहिं करे असां उन्हनि माण्हुनि खे जेकी असां सां मिलण जी उम्मीद नथा रखनि संदन सरकशीअ में भटकण लाइ छॾे था ॾियूं। وَإِذَا مَسَّ الْإِنسَانَ الضُّرُّ دَعَانَا لِجَنبِهِ أَوْ قَاعِدًا أَوْ قَائِمًا فَلَمَّا كَشَفْنَا عَنْهُ ضُرَّهُ مَرَّ كَأَن لَّمْ يَدْعُنَا إِلَى ضُرٍّ مَّسَّهُ كذلك زين للمسرفين ما كانوا يعملون इंसान जी हालत इहा आहे त जॾहिं मथस को ॾुखियो वक़्तु थो अचे त पासे भर या वेठे या बीठे असांखे थो सॾे पर वरी जॾहिं असां संदसि मुसीबत टारे था छॾियूं त ईअं थो खिसकी वञे ॼण त हुन कॾहिं को पंहिंजी औखीअ वेल असांखे ॿाॾायो ई न हो। अहिड़ी रीत हद खां लंघी वञण वारनि लाइ संदन करतूत ॾिसण में सुहिणा बणाया विया आहिनि। وَلَقَدْ أَهْلَكْنَا الْقُرُونَ مِنْ قَبْلِكُمْ لَمَّا ظَلَمُوا وَجَاءَتْهُمْ رُسُلُهُم بِالْبَيِّنَاتِ
البينات وما كانوا ليؤمنوا كذلك نجزي القوم المجرمين ऐं इंसानो तव्हां खां अॻु थी गुज़रियल क़ौमुनि खे असां बर्बाद करे छॾियो जॾहिं जो उन्हनि ज़ुल्म कयो ऐं असां ॾोहारियुनि खे संदन ॾोहनि जो बदिलो ॾींदा आहियूं ثم جعلناكم خلائف في الأرض من بعدهم لننظر كيف تعملون हाणे उन्हनि खां पोइ असां तव्हां खे ज़मीन में उन्हनि जो जायनशीन बणायो आहे तां त ॾिसूं त तव्हां कहिड़ा था अमल करियो وَإِذَا تُتْلَى عَلَيْهِمْ آيَاتُنَا بَيِّنَاتٍ قَالَ الَّذِينَ لَا يَرْجُونَ لِقَاءَنَا ائْتِ بِقُرْآنٍ غَيْرِ هَذَا أَوْ بَدِّلْهُ قُلْ مَا يَكُونُ لِي أَنْ أُبَدِّلَهُ مِنْ تِلْقَاءِ نَفْسِي إِنْ أَتَّبِعُ إِلَّا مَا يُوحَى إِلَيَّ إِنِّي أَخَافُ إِنْ عَصَيْتُ رَبِّي عَذَابَ يَوْمٍ عَظِيمٍ जॾहिं उन्हनि खे असां जूं साफ़ ॻाल्हियूं ॿुधायूं वञनि थियूं त उहे माण्हू जिन खे असां सां मिलण जी उमेद न आहे चवनि था त हिन जे बदिरां को ॿियो क़ुर आण या हिन में कुझु फेर फार कर ऐं नबी चवीन त मुंहिंजो इहो कमु नाहे त पंहिंजे तरफ़ां उन में का फेर फार करियां मां त बसि उन ई वहीअ जो पोयल आहियां जेको मूं ॾांहुं मोकिलियो पियो वञे जेकॾहिं मूं पंहिंजे रब जी बेफ़रमानी कई त मूंखे हिकिड़े वॾे भवाइते ॾींहं जे अज़ाब जो डपु आहे قُلْ لَوْ شَاءَ اللَّهُ مَا تَلَوْتُهُ عَلَيْكُمْ وَلَا أَدْرَاكُمْ بِهِ فَقَدْ لَبِثْتُ فِيكُمْ عُمُرًا مِّن قَبْلِهِ أَفَلَا تَعْقِلُونَ ऐं चवीन त जेकॾहिं अल्लाह घुरे हा त मां हीउ क़ुर तव्हां खे कॾहिं बि न ॿुधायां हा ऐं न कि अल्लाह ई तव्हां खे उन जी का ख़बर ॾे हा आख़िर त हिन खां अॻु मां तव्हां में का उमिरि गुज़ारे चुको आहियां छा तव्हां अकुल खां कम ई नथा वठो فمن أظلم ممن افترى على الله كذبا أو كذب بآياته إنه لا يفلح المجرمون पोइ इन खां वधीक ज़ालिम ॿियो केरु हूंदो जेको हिक कूड़ी ॻाल्हि घड़े अल्लाह ॾांहुं मनसूब करे या अल्लाह जे सचुनि आयतुनि खे कूड़ो करे बेशक ॾोहारी कॾहिं बि छोटकारो लही नथा सघनि ويعبدون من دون الله ما لا يضرهم ولا ينفعهم ويقولون هؤلاء شفعاؤنا عند الله قل أتنبئون الله بما لا يعلم في السماوات ولا في الأرض سبحانه وتعالى عما يشركون इहे माण्हू अल्लाह खे छॾे उन्हनि जी था पूॼा कनि जेकी खेनि न कि नुक़सान था पहुचाए सघनि ऐं न को नफ़ो ऐं चवनि वरी ईअं था त इहे अल्लाह वटि असांजा सिफारिशी आहिनि ऐं नबी खेनि चओ त छा तव्हां अल्लाह खे था इन ॻाल्हि जी ख़बर ॾियो जंहिंखे हू न आसमाननि में थो ॼाणे ऐं न ज़मीन में हू पाक आहे ऐं आला ऐं मथाहूं आहे उन्हीअ शिरक खां जेको इहे माण्हू कनि था وما كان الناس إلا أمة واحدة فاختلفوا
ولولا كلمة سبقت من ربك لقضي بينهم فيما فيه يختلفون मुंड में त समूरा इंसान हिक ई उम्मत हुआ पर पोइ उन्हनि जुदा जुदा अक़ीदा ऐं तरीक़ा बढ़ाए छॾिया ऐं जेकॾहिं तुंहिंजे रब जे तरफ़ां अॻुवाट ई हिकिड़ी ॻाल्हि तय कयल न हुजी हा त जंहिं ॻाल्हि में हू पाण में इख़्तिलाफ़ करे रहिया आहिनि उन जो फ़ैसिलो थी बि वञे हा ويقولون لولا أنزل عليه آية من ربه فقل إنما الغيب لله فانتظروا إني معكم من المنتظرين ऐं इहो जेको हू चवनि था त हिन नबीअ ते संदसि रब वटां का निशानी छो न लाथी वई आहे त चवीन त ग़ैब जो मालिक ऐं मुख़्तार त अल्लाह ई आहे सो पोइ तव्हां बि इंतज़ार करियो मां बि तव्हां सां गॾु इंतज़ार थो करियां وَإِذَا أَذَقْنَا النَّاسَ رَحْمَةً مِّن بَعْدِ ضَرَّاءَ مَسَّتْهُمْ إِذَا لَهُم مَّكْرٌ فِي آيَاتِنَا قُلِ اللَّهُ أَسْرَعُ مَكْرًا إِنَّ رُسُلَنَا يَكْتُبُونَ مَا تَمْكُرُونَ माण्हुनि जी हालत इहा आहे त मुसीबत खां पोइ जॾहिं असां खेनि रहमत जो मज़ो वठाईंदा आहियूं त हू झटि असांजे आयतुनि जे मामले में चालबाज़ियूं करण लॻंदा आहिनि चवीन त अल्लाह पंहिंजे अटकलुनि में तव्हां खां वधीक तेज़ आहे संदसि फ़रिश्ता तव्हांजे सभिनी चालबाज़ियुनि खे वञनि था लिखंदा هو الذي يسيركم في البر والبحر حتى إذا كنتم في الفلك وجرين بهم بريح طيبة وفرحوا بها جاءتها ريح عاصف وجاءهم الموج من كل مكان وظنوا أنهم أحيط بهم دعوا الله مخلصين له الدين لئن أنجيتنا من هذه لنكونن من الشاكرين उहो अल्लाह ई आहे जेको तव्हांखे ख़ुश्कीअ तोड़े समुंड में सैर कराए थो तां जो जॾहिं तव्हां ॿेड़ियुनि में चढ़ी मवाफ़िक हवा जे आधार ते ख़ुशि थींदा सफ़र कंदा आहियो त ओचितो वठी तूफ़ानी हवा लॻंदी आहे ऐं हर तरफ़ खां पिया छोलियुनि जा सटका लॻंदा आहिनि ऐं मुसाफ़िर सम्झी वेंदा आहिनि त तूफ़ान जे वर चढ़ी विया उन ई वक़्तु सभई पंहिंजो दीन ख़ासि अल्लाह जो ई बणाए खांसे दुआऊं घुरंदा आहिनि त जेकॾहिं तो असांखे हिन मुसीबत खां छुटकारो ॾिनो त असां शुक्रगुज़ार बाना बणिजी वेंदासूं فلما أنجاهم إذا هم يبغون في الأرض بغير الحق يا أيها الناس إنما بغيكم على أنفسكم متاع الحياة الدنيا ثم إلينا مرجعكم فننبئكم بما كنتم تعملون
पर जॾहिं हू खेनि बचाए वठे थो त पोइ साॻियाई माण्हू हक़ खां फिरी ज़मीन में बग़ावत करण लॻनि था। ऐं इंसानो, तव्हांजी इहा बग़ावत त तव्हांजे पंहिंजे मथां ई थी पवे। दुनिया जी ज़िंदगी जा थोरनि ॾींहनि जा मज़ा अथव, पोइ असां ॾांहुं ई मोटी अचणो अथव। उन वक़्तु असां तव्हांखे ॿुधाईंदासूं त तव्हां छा कंदा रहिया आहियो। إنما مثل الحياة الدنيا كماء أنزلناه من السماء فاختلط به نبات الأرض مما يأكل الناس والأنعام حتى إذا أخذت الأرض زخرفها وزينت وظن أهلها أنهم قادرون عليها أتاها أمرنا ليلا أو نهارا فجعلناها حصيدا كأن لم تغن بالأمس كذلك نفصل الآيات لقوم يتفكرون। दुनिया जी इन ज़िंदगीअ जो मिसाल ईअं आहे जीअं असां आसमान मां पाणी वसायो त ज़मीन जा ओभर रलियल मिलियल निकिता, जंहिंखे माण्हू तोड़े जानवर सभई खाइनि था। पोइ ऐन उन वक़्तु जॾहिं जो ज़मीन सावक सां सिंगारजी वई हुई ऐं संदन मालिकनि पे सम्झो त हाणे असांखे लाभ वठण जी पूरी पूरी ताक़त आहे त असांजो हुकुम ओचितो ई ओचितो रात जो या ॾींहं जो पहुची वियो ऐं असां उन्हनि खे अहिड़ो नास करे छॾियो जो ॼण त काल उते कुझु हो ई कोन। अहिड़ी तरह असां निशानियूं खोले खोले था पेश करियूं उन्हनि माण्हुनि लाइ जेकी सोचण समझण वारा आहिनि। वल्लाहु यदऊ इला दारिस सलाम व यहदी मन यशाउ इला सिरातिन मुस्तकीम। ऐं अल्लाह त तव्हांखे सलामतीअ जे मार्ग ॾांहुं सॾे रहियो आहे जंहिंखे घुरे सही वाट वठाए छॾे थो। लिल्लज़ीन अहसनुल हुस्ना व ज़ियादा वला यरहक़ु वुजूहहुम क़तरुन वला ज़िल्लह उलाइक अस्हाबुल जन्नह हुम फीहा ख़ालिदून। जिन माण्हुनि भलाईअ वारो रस्तो वरितो तिन लाइ भलाई आहे ऐं अञा बि कुझु वधीक संदन मुंहं ते न की कारह पवंदी ऐं न ज़िलत वसंदी। हू जन्नत जा हक़दार आहिनि जिते हू सदाई रहंदा। वल्लज़ीन कसबु सय्यिआति जज़ाउ सय्यिअतिन बिमिस्लिहा व तर्हक़ुहुम ज़िल्लह मा लहुम मिनल्लाहि मिन आसिम कअन्नमा उग़शियत वुजूहुहुम क़ितअन मिनल लैलि मुज़लिमा उलाइक अस्हाबुन नार हुम फीहा ख़ालिदून। ऐं जिन माण्हुनि बुरायूं कमायूं उहे उन जो बदिलो लहंदा। मथनि ज़िल्लत मढ़ी वेंदी ऐं को बि अल्लाह खां बचाइण वारो न हूंदनि ऐं संदन मुंहं ते अहिड़ी ऊंदह चढ़ी वेंदी ॼण रात जा कारा तह मथनि चढ़ियल हुजनि। हू दोज़ख जा हक़दार आहिनि जिते हू हमेशा पिया हूंदा। وَيَوْمَ نَحْشُرُهُمْ جَمِيعًا ثُمَّ نَقُولُ لِلَّذِينَ أَشْرَكُوا مَكَانَكُمْ أَنْتُمْ وَشُرَكَاؤُكُمْ
فزيلنا بينهم وقال شركاؤهم ما كنتم إيانا تعبدون فكفى بالله شهيدا بيننا وبينكم إن كنا عن عبادتكم لغافلين जंहिं ॾींहुं असां उन्हनि सभिनी खे गॾु कंदासूं त पोइ उन्हनि खे जिन शिरक कयो आहे चवंदासूं त तरसो तव्हां बि ऐं तव्हांजा घड़ियल शरीक बि पोइ असां संदन विचां ओपराईअ जो पर्दो हटाए छॾींदासूं ऐं संदन शरीक चवंदा तव्हां ख़ासि असांजी इबादत त कोन कंदा हुयो असांजे ऐं तव्हांजे विच में अल्लाह जी शाहिदी काफ़ी आहे त तव्हां जेकॾहिं असांजी इबादत खणी कंदा बि हुयो तब असां तव्हांजे उन ई इबादत खां बिल्कुलु बेख़बर हुआसूं هنالك تبلو كل نفس ما أسلفت وردوا إلى الله مولاهم الحق وضل عنهم ما كانوا يفترون उन वक़्तु हर शख़्स पंहिंजे कए जो मज़ो चखंदो ऐं सभई पंहिंजे असुली मालिक अल्लाह ॾांहुं मोटाया वेंदा ऐं उहे समूरा कूड़ा ठाह जेकी ठाहींदा हुआ से खाउन गुम थी वेंदा قل من يرزقكم من السماء والأرض أم من يملك السمع والأبصار ومن يخرج الحي من الميت ويخرج الميت من الحي ومن يدبر الأمر فسيقولون الله فقل أفلا تتقون فذلكم الله ربكم الحق فماذا بعد الحق إلا الضلال فأنا تصرفون पुछीन त केर थो तव्हांखे आसमान ऐं ज़मीन मां रिज़्क़ रसाए उहे ॿुधण ऐं ॾिसण जूं ताक़तूं कंहिंजे हथ में आहिनि केर थो जीअर खे मुअल मां ऐं मुअल खे जीअरे मां कढे केर थो हिन जहान खे हलाए चलाए हू ज़रूर चवंदा त अल्लाह चवीन त पोइ छो नथा पासो करियो सो उहो अल्लाह ई त तव्हांजो सचो पचो रब आहे वरी हक़ खां पोइ त सवाइ गुमराहीअ जे बाक़ी रहियो छा आहे पोइ ही तव्हां केॾांहुं पिया था फेराया वञो كذلك حقت كلمة ربك على الذين فسقوا أنهم لا يؤمنون अहिड़ी तरह बेफ़रमानीअ वारी रविश अख़्तियार करण वारनि ते तुंहिंजे रब जी ॻाल्हि सची थी त हू मञींदा ई कोन قل هل من شركائكم من يبدأ الخلق ثم يعيده قل الله يبدأ الخلق ثم يعيده فأنا تؤفكون पुछीन त तव्हांजे घड़ियल शरीकनि मां आहे को जेको पहिरें भेरे बि ख़लकींदो हुजे ऐं वरी ॿीहर बि पैदा कंदो हुजे चवीन त इहो फ़क़ति अल्लाह ई आहे जंहिं ख़लकण जी शुरूआत बि कई आहे ऐं वराए बि ईअं कंदो पोइ ही तव्हां कहिड़ी ग़लति वाट ते पिया था हलाया वञो قل هل من شركائكم من يهدي إلى الحق قل الله يهدي للحق أفمن يهدي إلى الحق أحق أن يتبع أم من لا يهدي إلا أن يهدى فما لكم كيف تحكمون पुछीन त
त तव्हांजे हथ ठोकियुनि शरीकनि मां आहे को जेको हक़ ॾांहुं वठी वेंदो हुजे? चवीन त इहो फ़क़ति अल्लाह ई आहे जेको हक़ जी वाट ॾसींदो आहे। पोइ भला ॿुधायो त जेको हक़ ॾांहुं थो रहनुमाई करे उहो उनजो वधीक हक़दार आहे त संदसि ताबेदारी कई वञे, या उहो जंहिंखे पाण खे दॻु हथ नथो अचे जो खेसि को ॿियो रस्तो ॾसे त वाह न त बस। पोइ तव्हांखे इहो थी छा वियो आहे? कहिड़ा था पिया उबता फ़ैसला करियो? وما يتبع أكثرهم إلا ظنا إن الظن لا يغني من الحق شيئا إن الله عليم بما يفعلون। हक़ीक़त इहा आहे त उन्हनि मां अक्सर माण्हू रुगो गुमाननि जे कढ लॻल आहिनि। हालांकि गुमान त हक़ जी ज़रूरत जो को बि पूराओ नथो करे सघे। जेकी कुझु इहे कनि था पिया अल्लाह उनखे ख़ूब थो ॼाणे। وما كان هذا القرآن أن يفترى من دون الله ولكن تصديق الذي بين يديه وتفصيل الكتاب لا ريب فيه من رب العالمين। ऐं हीउ क़ुरान त इहा शइ ई नाहे जंहिंखे अल्लाह जी वहीअ वारी तालीम खां सवाइ तयारु कयो वञे, बल्कि हीउ त जेकी कुझु अॻे अची चुको आहे उन जी तस्दीक कंदड़ ऐं अल किताब जो तफ़सील आहे। ऐं इन में को बि शक नाहे त जहाननि जे पालणहार तरफ़ां आहे। أم يقولون افتراه قل فأتوا بسورة مثله وادعوا من استطعتم من دون الله إن كنتم صادقين। छा ही माण्हू चवनि था त पैगंबर उनखे पाण ठाहियो आहे? चवीन त जेकॾहिं तव्हां पंहिंजे इन इल्ज़ाम में सचा आहियो त अहिड़ी हिकिड़ी सूरत ई ठाहे आणियो ऐं अल्लाह खे छॾे बाक़ी जिन खे बि सॾे सघो था भल मदद में घुरायो। بل كذبوا بما لم يحيطوا بعلمه ولما يأتهم تأويله كذلك كذب الذين من قبلهم فانظر كيف كان عاقبة الظالمين। असुल ॻाल्हि इहा आहे त जेका शइ संदन इल्म पकड़े ई न सघे ऐं जंहिंजी पुॼाणी बि संदन साम्हूं अञा न आई उनखे वठी कूड़ भायाऊं। ईअं त खाउन अॻु थी गुज़िरियल माण्हुनि बि पए कूड़ भायो हो। पोइ ॾिसो त उन्हनि ज़ालिमनि जो अंजाम छा थियो। ومنهم من يؤمن به ومنهم من لا يؤمن به وربك أعلم بالمفسدين। ऐं उन्हनि मां के माण्हू ईमान आणींदा ऐं के न आणींदा ऐं तुंहिंजो रब उन्हनि फसादियुनि खां ख़ूब वाक़िफ़ आहे। وإن كذبوك فقل لي عملي ولكم عملكم أنتم بريئون مما أعمل وأنا بريء مما تعملون। जेकॾहिं उहे तोखे कूड़ो था सॾीनि त चवीन त मुंहिंजो अमल मूं लाइ आहे ऐं तव्हांजो अमल तव्हां लाइ। जेकी मां थो करियां तंहिंजी ज़िमेवारीअ खां तव्हां आजा आहियो ऐं जेकी तव्हां था करियो तंहिंजी ज़िमेवारीअ खां मां छुटल आहियां। ومنهم من يستمعون إليك أفأنت تسمع الصم ولو كانوا لا يعقلون। उन्हनि में केतिराई माण्हू आहिनि जेकी तो ॾांहुं कन ॾियनि था, पर छा तूं ॿोड़नि खे ॿुधाईंदे
खणी उहे कुझु बि न सम्झंदा हुजनि. ومنهم من ينظر إليك أفأنت تهدي العمي ولو كانوا لا يبصرون. उन्हनि में केतिराई माण्हू आहिनि जेकी तो ॾांहुं तकीन था, पर छा तूं अंधनि खे वाट ॾेखारींदे पोइ खणी कुझु बि न ॾिसी सघंदा हुजनि. إن الله لا يظلم الناس شيئا ولكن الناس أنفسهم يظلمون. हक़ीक़त में त अल्लाह माण्हुनि ते को बि ज़ुल्म न कंदो आहे, पर माण्हू पाण था पाण ते ज़ुल्म कनि. ويوم يحشرهم كأن لم يلبثوا إلا ساعة من النهار يتعارفون بينهم قد خسر الذين كذبوا بلقاء الله وما كانوا مهتدين. ऐं जंहिं ॾींहुं अल्लाह खेनि मेड़े गॾु कंदो त ॼण त हू रुगो कंहिं घड़ी पल लाइ हिक ॿिए जो तारुफ़ हासिल करण लाइ तरसिया हुआ. हक़ीक़त में इहे माण्हू सख़्त खसारे में पइजी विया जिन अल्लाह जी मुलाक़ात खे कूड़ो थे भायो ऐं उहे सही वाट ते हुआ ई न. وَإِمَّا نُرِيَنَّكَ بَعْضَ الَّذِي نَعِدُهُمْ أَوْ نَتَوَفَّيَنَّكَ فَإِلَيْنَا مَرْجِعُهُمْ ثُمَّ اللَّهُ شَهِيدٌ عَلَى مَا يَفْعَلُونَ. जिन उग्रन नतीजनि खां असां खेनि टेॼारियूं था उन्हनि मां के असां तुंहिंजे जहिड़े ई ॾेखारे छॾियूं या इन खां अॻु में ई तोखे खणी वठूं, पर खेनि अचणो त नेठि असां ॾांहुं ई आहे ऐं जेकी कुझु हू कनि था उन ते अल्लाह शाहिद आहे. وَلِكُلِّ أُمَّةٍ رَسُولٌ فَإِذَا جَاءَ رَسُولُهُمْ قُضِيَ بَيْنَهُم بِالْقِسْطِ وَهُمْ لَا يُظْلَمُونَ. हर उम्मत लाइ हिकु रसूल आहे. पोइ जॾहिं कंहिं उम्मत वटि संदसि रसूल अची वञे थो त उन जो फ़ैसिलो पूरे इंसाफ़ सां निबेरियो वञे थो ऐं मथनि को बि ज़ुल्म नथो कयो वञे. وَيَقُولُونَ مَتَى هَذَا الْوَعْدُ إِن كُنتُمْ صَادِقِينَ. चवनि था त जेकॾहिं तव्हांजी इहा धमकी सची आहे त पोइ इहा कॾहिं पूरी थींदी. قُل لَّا أَمْلِكُ لِنَفْسِي ضَرًّا وَلَا نَفْعًا إِلَّا مَا شَاءَ اللَّهُ لِكُلِّ أُمَّةٍ أَجَلٌ إِذَا جَاءَ أَجَلُهُمْ فَلَا يَسْتَأْخِرُونَ سَاعَةً وَلَا يَسْتَقْدِمُونَ. चवीन त मुंहिंजे वस में त पंहिंजो नुक़सान ऐं नफ़ो बि नाहे. सभु कुझु अल्लाह जी मर्ज़ीअ ते छॾियल आहे. हर उम्मत लाइ मोहलत जी हिकिड़ी मुदत मुक़ररु थियल आहे. जॾहिं इहा मुदत पूरी थी वञे थी त पोइ हिकिड़ी घड़ी बि न की पोइ ते थिए थी ऐं न अॻिते. قُلْ أَرَأَيْتُمْ إِنْ أَتَاكُمْ عَذَابُهُ بَيَاتًا أَوْ نَهَارًا مَاذَا يَسْتَعْجِلُ مِنْهُ الْمُجْرِمُونَ. चवीन त कॾहिं इहो बि सोचियो अथव त जेकॾहिं अल्लाह जो अज़ाब ओचितो ई राति जे वॻड़े में या ॾींहं ॾिठे अची तव्हां ते कड़के, आख़िर इहा आहे कहिड़ी शइ जंहिं लाइ था ॾोहारी एॾी तकड़ कनि. أَثُمَّ إِذَا مَا وَقَعَ آمَنْتُمْ بِهِ الْآنَ وَقَدْ كُنْتُمْ بِهِ تَسْتَعْجِلُونَ. छा जॾहिं इहा तव्हां ते अची कड़कंदी त पोइ तव्हां उनखे मञींदव. हाणे था बचण घुरो,
हूअं त तव्हां पाण ई थे उन जे अचण लाइ एॾी तकड़ मचाई। ثم قيل للذين ظلموا ذوقوا عذاب الخلد هل تجزون إلا بما كنتم تكسبون। पोइ ज़ालिमनि खे चयो वेंदो त हाणे दाइमी अज़ाब जो मज़ो चखो जेकी तव्हां पे कमायो आहे, उन जी सज़ा लोड़ण खां सवाइ ॿियो कहिड़ो उजूरो तव्हां लहणो। ويستنبئونك أحق هو قل إي وربي إنه لحق وما أنتم بمعجزين। वरी तोखां पुछनि था त छा इहो सच आहे जेको तूं चवीं पियो? चवीं त हाओ, मुंहिंजे रब जो कसम इहो बिल्कुलु सच आहे ऐं तव्हां खे एतिरी ताक़त ई नाहे जो उन खे ज़ाहिर थियण खां रोके सघो। ولو أن لكل نفس ظلمت ما في الأرض لافتدت به وأسروا الندامة لما رأوا العذاب وقضي بينهم بالقسط وهم لا يظلمون। जेकॾहिं हर उन शख़्स वटि जंहिं ज़ुल्म कयो आहे सॼी धरतीअ जी दौलत बि हुजे त उन अज़ाब खां बचण लाइ हू इहा सभु भरे छुटण ते तयार थी वेंदो। जॾहिं उहे माण्हू इन अज़ाब खे ॾिसंदा त अंदर में ॾाढो पछताईंदा, मगर संदन विच में इंसाफ़ सां फ़ैसिलो कयो वेंदो ऐं उन्हनि ते को बि ज़ुल्म न थींदो। ألا إن لله ما في السماوات والأرض ألا إن وعد الله حق ولكن أكثرهم لا يعلمون। ॿुधो, आसमाननि ऐं ज़मीन में जेकी बि आहे अल्लाह जो आहे। ॿुधी छॾियो, अल्लाह जो वादो सचो आहे, पर घणा इंसान ॼाणनि ई नथा। هو يحيي ويميت وإليه ترجعون। उहो ई जियारे थो, उहो ई मारे थो ऐं उन ॾांहुं वई तव्हां सभिनी खे मोटी हलणो आहे। يا أيها الناس قد جاءتكم موعظة من ربكم وشفاء لما في الصدور وهدى ورحمة للمؤمنين। ऐं इंसानो, तव्हां वटि तव्हांजे रब वटां नसीहत अची वई आहे ऐं इहा शफ़ा आहे दिलनि जे मर्ज़नि जी, ऐं जेकी उन खे क़बूल कंदा तन लाइ हिदायत ऐं रहमत आहे। قل بفضل الله وبرحمته فبذلك فليفرحوا هو خير مما يجمعون। ऐं नबी चवीन त उहो अल्लाह जो फज़ल ऐं संदसि महिरबानी आहे जो इहा शइ मोकिली अथाई, इन ते त माण्हुनि खे ख़ुशी मल्हाइण खपे। इहा उन्हनि सभिनी शयुनि खां भली आहे जिन खे माण्हू पिया था मेड़ीन। قل أرأيتم ما أنزل الله لكم من رزق فجعلتم منه حراما وحلالا قل الله أذن لكم أم على الله تفترون। ऐं नबी चवीन त तव्हां कॾहिं इहो बि सोचियो आहे त जेको रिज़्क अल्लाह तव्हां लाइ लाथो हो उन मां तव्हां पाण ई कंहिंखे हराम ऐं कंहिंखे हलाल करे छॾियो। पुछीन त छा अल्लाह तव्हां खे इन जी इजाज़त ॾिनी हुई या तव्हां अल्लाह ते ठाह था ठाहियो। وما ظن
يفترون على الله الكذب يوم القيامة إن الله لذو فضل على الناس ولكن أكثرهم لا يشكرون जेकी माण्हू अल्लाह ते इहो कूड़ो बहतान था मणीनि उन्हनि जो छा ख़्याल आहे त क़यामत जे ॾींहुं साणनि छा थींदो। अल्लाह त माण्हुनि ते महिरबानीअ जी नज़र कंदो रहे थो मगर अक्सर माण्हू शुक्र नथा कनि। وما تكون في شأن وما تتلو منه من قرآن ولا تعملون من عمل إلا كنا عليكم شهودا إذ تفيضون فيه وما يعزب عن ربك من مثقال ذرة في الأرض ولا في السماء ولا أصغر من ذلك ولا أكبر إلا في كتاب مبين। ऐं नबी तूं जंहिं बि हालत में हूंदो आहीं ऐं क़ुरान मां जेकी बि ॿुधाईंदो आहीं ऐं ऐं इंसानो तव्हां बि जेकी कुझु कंदा आहियो असां तव्हांखे ॾिसंदा रहंदा आहियूं। ज़र्रे बराबर बि का शइ ज़मीन तोड़े आसमान में अहिड़ी नाहे जा तुंहिंजे रब जी नज़र खां लिकल हुजे न वरी उन खां बि नंढी या खणी वॾी का अहिड़ी शइ आहे जेका हिकिड़े चिटे किताब में लिखियल न हुजे। ألا إن أولياء الله لا خوف عليهم ولا هم يحزنون الذين آمنوا وكانوا يتقون। ॿुधी छॾियो जेकी अल्लाह जा दोस्त आहिनि जिन ईमान आंदो ऐं जिन तक़वा वारी हलत अख़्तियार कई उन्हनि लाइ कंहिं बि ख़ौफ़ या ॾुख जी का ॻाल्हि कान्हे। لهم البشرى في الحياة الدنيا وفي الآخرة لا تبديل لكلمات الله ذلك هو الفوز العظيم। दुनिया तोड़े आख़िरत ॿिन्ही में उन्हनि लाइ ख़ुशख़बरी आहे। अल्लाह जूं ॻाल्हियूं बदिलबियूं नाहिनि। इहा ई तमामु वॾी कामयाबी आहे। ولا يحزنك قولهم إن العزة لله جميعا هو السميع العليم। ऐं नबी जेकी ॻाल्हियूं इहे माण्हू तो बाबति कनि था उन्हनि खां ॾुख न कर। इज़त त समूरी अल्लाह जे हथ में आहे ऐं हू सभु कुझु ॿुधे थो ऐं ॼाणे थो। ألا إن لله من في السماوات ومن في الأرض وما يتبع الذين يدعون من دون الله شركاء إن يتبعون إلا الظن وإن هم إلا يخرصون। ख़बरदार आसमाननि जा रहण वारा हुजनि या ज़मीन जा सभई अल्लाह जी मिल्क आहिनि ऐं जेकी माण्हू अल्लाह खे छॾे शरीकनि खे था सॾीनि उहे रुगो वहम ऐं गुमान ते था हलनि ऐं वतन था रुगो धुका हणंदा। هو الذي جعل لكم الليل لتسكنوا فيه والنهار مبصرا إن في ذلك لآيات لقوم يسمعون। इहो अल्लाह ई आहे जंहिं तव्हां लाइ राति बणाई त उन में सुकून हासिल करियो ऐं ॾींहं खे रोशन बणायाई उन्हीअ में निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी ॿुधनि था। قالوا اتخذ الله ولدا
سبحانه هو الغني له ما في السماوات وما في الأرض إن عندكم من سلطان بهذا أتقولون على الله ما لا تعلمون माण्हू था चवनि त अल्लाह कंहिंखे पुट बणायो आहे, हू त पाक आहे इन खां, हू त बेनियाज़ आहे। आसमाननि ऐं ज़मीन में जेकी कुझु आहे संदसि मिल्क आहे। तव्हां वटि इन ॻाल्हि चवण जो आख़िर सबूत कहिड़ो आहे? छा तव्हां अल्लाह जे बारे में था इहे ॻाल्हियूं चओ जिन जी तव्हांखे का ॼाण ई कान्हे? قل إن الذين يفترون على الله الكذب لا يفلحون ऐ नबी ॿुधाए छॾीन त जेकी माण्हू अल्लाह ते कूड़ था ठाहीन उहे कॾहिं बि छोटकारो न लहंदा। متاع في الدنيا ثم إلينا مرجعهم ثم نذيقهم العذاب الشديد بما كانوا يكفرون दुनिया में भली मज़ाक कनि, पोइ त असां ॾांहुं ई मोटी अचणो अथनि, पोइ असां उन जे कुफर जे बदिले में जेकी हू पिया था कनि खेनि ॾाढे सख़्त अज़ाब जो मज़ो चखाईंदासूं। واتل عليهم نبأ نوح إذ قال لقومه يا قوم إن كان كبر عليكم مقامي وتذكيري بآيات الله فعلى الله توكلت فأجمعوا أمركم وشركاءكم ثم لا يكن أمركم عليكم غمة ثم قضوا إلي ولا تنظرون उन्हनि खे नूह जो किस्सो ॿुधाए जॾहिं हुन पंहिंजी क़ौम खे चयो हो त ऐ मुंहिंजी क़ौम, जेकॾहिं मुंहिंजो तव्हां जे विच में रहणु ऐं अल्लाह जो आयतूं ॿुधाए तव्हांखे ग़फ़लत मां सुजाॻ करणु तव्हां ते भार बणिजी पियो आहे त मुंहिंजो आसरो त अल्लाह ते ई आहे। तव्हां पंहिंजे घड़ियल शरीकनि सां गॾिजी यकराए को फ़ैसिलो करियो ऐं पंहिंजे सटियल सट ख़ूब सोचे समझी अहिड़ी बणायो जो पोइ उन बाबति का बि ॿुड़ तर न हुजेव, पोइ उनखे मुंहिंजे ख़िलाफ़ अमल में आणे छॾियो ऐं मूंखे हरगिज़ का मोहलत न ॾियो। فإن توليتم فما سألتكم من أجر إن أجري إلا على الله وأمرت أن أكون من المسلمين तव्हां जो मुंहिंजी नसीहत खां मुंहुं मोड़ियो आहे, मां त तव्हां खां को अजूरो न पे घुरियो। मुंहिंजो अजुर त अल्लाह जे ॿिले आहे ऐं मूंखे हुकुम ॾिनो वियो आहे त मां पाण मुस्लिम थी रहां। فكذبوه فنجيناه ومن معه في الفلك وجعلناهم خلائف وأغرقنا الذين كذبوا بآياتنا فانظر كيف كان عاقبة المنذرين पर उन्हनि खेसि कूड़ो चयो, पोइ असां खेसि ऐं उन्हनि माण्हुनि खे जेकी साणस गॾु ॿेड़ीअ में हुआ बचाए वरितोसीं ऐं खेनि ई ज़मीन में जाइ नशीन बणायोसीं ऐं उन्हनि सभिनी खे ग़रक़ करे छॾियोसीं जिन असांजे आयतुनि खे कूड़ो चयो हो। पोइ ॾिसो त जिन खे ख़बरदार कयो वियो हो उन्हनि जी पछाड़ी कहिड़ी थी। ثم بعثنا من بعده رسلا إلى قومهم فجاءوهم بالبينات فما كانوا ليؤمنوا بما كذبوا به من قبل كذلك نطبع على قلوب المعتدين वरी नूह खां पोइ असां केतिरनि ई पैगंबरनि खे संदन क़ौमुनि ॾांहुं मोकिलियो
ऐं हुननि वटिन चिटियूं निशानियूं आंदियूं मगर जंहिं शइ खे हू अॻ में कूड़ो सॾे चुका हुआ तंहिंखे वरी बि न मञियाऊं। अहिड़ीअ तरह असां हद खां लंघी वञण वारनि जे दिलुनि ते मुहर हणी छॾींदा आहियूं। ثم بعثنا من بعدهم موسى وهارون إلى فرعون وملئه بآياتنا فاستكبروا وكانوا قوما مجرمين। इन खां पोइ असां मूसा ऐं हारून खे पंहिंजी निशानियुनि समेत फिरौन ऐं संदसि मुखियो माण्हुनि ॾांहुं मोकिलियो पर उन्हनि ॾाढी वॾाई कई ऐं उहे ॾोहारी माण्हू हुआ। فلما جاءهم الحق من عندنا قالوا إن هذا لسحر مبين। पोइ जॾहिं असां तरफ़ां वटन हक़ पहुची वियो त उन्हनि चयो त हीउ त खुलियो खुलायो जादू आहे। قال موسى أتقولون للحق لما جاءكم أسحر هذا ولا يفلح الساحرون। मूसा चयुनि छा तव्हां हक़ लाइ था ईअं चओ जॾहिं जो इहो तव्हांजे साम्हूं अची वियो। छा ही जादू आहे? जादूगर त कामयाबी माणींदा ई नाहिनि। أجئتنا لتلفتنا عما وجدنا عليه آباءنا وتكون لكما الكبرياء في الأرض وما نحن لكما بمؤمنين। उन्हनि जवाब में चयो छा तूं इन लाइ आयो आहीं त असांखे इन तरीक़े खां फेराए छॾी जंहिं ते असां पंहिंजनि अबनि ॾाॾनि खे हलंदे ॾिठो आहे ऐं ज़मीन में वॾाई तव्हां ॿिन्ही जी क़ाइमु थी वञे। तव्हांजी ॻाल्हि त असां हरगिज़ न मञीदासूं। وقال فرعون ائتوني بكل ساحر عليم। ऐं फिरौन चयो त हर हिकु माहिर जादूगर मूं वटि हाज़िर करियो। فلما جاء السحرة قال لهم موسى ألقوا ما أنتم ملقون। जॾहिं जादूगर अची विया त मूसा खेनि चयो त जेको उछलाइणो अथव उछलायो। فلما ألقوا قال موسى ما جئتم به السحر إن الله سيبطله إن الله لا يفلح عمل المفسدين। पोइ जॾहिं उन्हनि पंहिंजा टिकसाट उछलाया त मूसा चयुनि जेको तव्हां उछलायो आहे इहो त जादू आहे। अल्लाह ॼाण थो इन खे बेकार करे छॾे। मुफ़्सिदनि जे कम खे त अल्लाह सुकारतो ई न कंदो आहे। ويحق الله الحق بكلماته ولو كره المجرمون। ऐं अल्लाह पंहिंजनि फरमाननि सां हक़ खे हक़ करे ॾेखारींदो आहे खणी ॾोहारी केॾा बि अरहा छो न थियनि। فما آمن لموسى إلا ذرية من قومه على خوف من فرعون وملئهم أن يفتنهم وإن فرعون لعال في الأرض وإنه لمن المسرفين। मूसा खे पंहिंजी क़ौम मां चंद नौजवाननि खां सवाइ कंहिं न मञियो। फिरौन जे डप खां ऐं ख़ुदि पंहिंजी क़ौम जे चङनि मुड़सनि जे भव खां त फिरौन खेनि ॾाढो अज़ाब ॾींदो ऐं इहा त हक़ीक़त आहे त फिरौन खे ज़मीन में वॾो दबदबो हासिल हो ऐं हू इन्हनि माण्हुनि मां हो जेके किथे रुकजण वारा नाहिनि।
وقال موسى يا قوم إن كنتم آمنتم بالله فعليه توكلوا إن كنتم مسلمين. मूसा पंहिंजी क़ौम खे चयो त ऐं मुंहिंजी क़ौम वारो, जेकॾहिं तव्हां सचपच अल्लाह ते ईमान आंदो आहे त पोइ मथसी भरोसो करियो जेकॾहिं तव्हां मुस्लमान आहियो. فقالوا على الله توكلنا ربنا لا تجعلنا فتنة للقوم الظالمين ونجنا برحمتك من القوم الكافرين. उन्हनि जवाब ॾिनो त असां त अल्लाह ते भरोसो कयो आहे, ऐं असांजा रब असांखे ज़ालमनि लाइ फितून न बणाए ऐं पंहिंजी रहमत सां काफ़रनि खां असांजी जिंद छॾाए. وأوحينا إلى موسى وأخيه أن تبوأ لقومكما بمصر بيوتا واجعلوا بيوتكم قبلة وأقيموا الصلاة وبشر المؤمنين. ऐं असां मूसा ऐं संदसि भाउ खे वही कयो त मिस्र में पंहिंजी क़ौम लाइ कुझु जायुनि खे थाक बणायो ऐं पंहिंजे उन्हनि जायुनि खे क़िबलो बणायो ऐं निमाज़ क़ाइम करियो ऐं ईमान वारनि खे ख़ुशख़बरी ॾियो. وقال موسى ربنا إنك آتيت فرعون وملأه زينة وأموالا في الحياة الدنيا ربنا ليضلوا عن سبيلك ربنا اطمس على أموالهم واشدد على قلوبهم فلا يؤمنوا حتى يروا العذاب الأليم. मूसा ॿाॾायो, ऐं असांजा रब, तो फिरौन ऐं संदसि सरदारनि खे दुनिया जी ज़िंदगीअ में ठठ ठांगुर ऐं माल दौलत सां नवाज़ियो आहे. ऐं रब, छा इहो इन लाइ आहे त हू माण्हुनि खे तुंहिंजी वाट खां थेड़े छॾीनि. ऐं रब, इन्हनि जा माल बर्बाद करे छॾ ऐं इन्हनि जे दिलुनि खे अहिड़ो सख़्तु बणाए जो तेसी ताईं ईमान ई न आणीनि जेसी ताईं दर्दनाक अज़ाब न ॾिसनि. قال قد أجيبت دعوتكما فاستقيما ولا تتبعان سبيل الذين لا يعلمون. अल्लाह जवाब में फरमायो, तव्हां ॿिन्ही जी दुआ क़बूल कई वई. साबित कदम थी बीहो ऐं उन्हनि माण्हुनि जे तरीक़े जी हरगिज़ पैरवी न करियो जिन खे ॼाण नाहे. وجاوزنا ببني إسرائيل البحر فأتبعهم فرعون وجنوده بغيا وعدوا حتى إذا أدركه الغرق قال آمنت أنه لا إله إلا الذي آمنت به بنو إسرائيل وأنا من المسلمين. ऐं असां बनी इसराईल खे त समुंड मां पार टपाए वियासीं. पोइ फिरौन ऐं संदसि लश्कर ज़ुल्म ऐं ॾाढ करण ख़ातिर संदन कढ पिया. तां जो जॾहिं फिरौन ॿुॾण लॻो त बे अख़्तियार थी चयाईं, मूं मञियो त बेशक माबूद उन्हीअ खां सवाइ ॿियो को बि न आहे जंहिं ते बनी इसराईल ईमान आंदो आहे, ऐं मां बि फर्मा बरदारीअ में कंध झुकाइण वारनि मां आहियां. الآن وقد عصيت قبل وكنت من المفسدين. छा हाणे थो ईमान आणी, हालांकि हेल ताईं त सख़्त बेफ़रमानियूं कंदो रहे ऐं फ़सादिन मां हुए.
فاليوم ننجيك ببدنك لتكون لمن خلفك آية وإن كثيرا من الناس عن آياتنا لغافلون हाणे त असां फ़क़ति तुंहिंजे लाशे खे बचाईंदासूं त जीअं तूं पोयनि लाइ इबरत जी निशानी बणिजी जेतोणीकि घणाई इंसान अहिड़ा आहिनि जेकी असांजे निशानियुनि ते को ध्यानु न ॾींदा आहिनि وَلَقَدْ بَوَّأْنَا بَنِي إِسْرَائِيلَ مُبَوَّأَ صِدْقٍ وَرَزَقْنَاهُم مِّنَ الطَّيِّبَاتِ فما اختلفوا حتى جاءهم العلم إن ربك يقضي بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون असां बनी इसराईल खे ॾाढो सुठो ठिकाणो ऐं तमामु भलो रिज़्क़ अता कयो पोइ उन्हनि पाण में इख़्तिलाफ़ कयो ई तॾहिं जॾहिं वटनि इल्म अची चुको हो बेशक तुंहिंजो रब क़यामत जे ॾींहुं संदन विच में इन ॻाल्हि जो फ़ैसिलो करे छॾींदो जंहिंमें हू इख़्तिलाफ़ कंदा रहिया आहिनि فإن كنت في شك مما أنزلنا إليك فاسأل الذين يقرؤون الكتاب من قبلك لقد جاءك الحق من ربك فلا تكونن من الممترين ولا تكونن من الذين كذبوا بآيات الله فتكون من الخاسرين हाणे जेकॾहिं तोखे इन जी हिदायत बाबति को शक आहे जेका असां तो ते नाज़िल कई आहे त इन्हनि माण्हुनि खां पुछा कर जेकी तोखां अॻु किताब पढ़ंदा रहिया आहिनि हक़ीक़त में इहो तो वटि हक़ ई आहे तुंहिंजे रब वटां तंहिं करे तूं शक करण वारनि मां न थी ऐं इन्हनि माण्हुनि में शामिल न थी जिन अल्लाह जे आयतुनि खे कूड़ो ॼातो आहे न त तूं बि नुक़सान वारनि मां थी पवंदे إن الذين حقت عليهم كلمة ربك لا يؤمنون ولو جاءتهم كل آية حتى يروا العذاب الأليم असुल ॻाल्हि इहा आहे त जिन माण्हुनि ते तुंहिंजे रब जो हुकुम आयो आहे से ईमान न आणींदा तोणे उन्हनि वटि कहिड़ी बि निशानी ईंदी जेसी ताईं दर्दनाक अज़ाब न ॾिसनि فلولا كانت قرية آمنت فنفعها إيمانها إلا قوم يونس لما آمنوا كشفنا عنهم عذاب الخزي في الحياة الدنيا ومتعناهم إلى حين पोइ छा कॾहिं ईअं थियो आहे त कंहिं ॻोठ अज़ाब ॾिसी ईमान आंदो हुजे ऐं संदसि ईमान खेसि को फ़ाइदो रसायो हुजे सवाइ यूनिस जी क़ौम जे अलबत्ता उन्हीअ क़ौम जॾहिं ईमान आंदो त असां मथांसि हिन दुनिया जी ज़िंदगीअ में ख़्वारीअ वारो अज़ाब टारे छॾियो ऐं उनखे कंहिं मुदत ताईं ज़िंदगीअ मां फ़ाइदे वठण जो मौक़ो ॾेई छॾियोसूं ولو شاء ربك لآمن من في الأرض كلهم جميعا أفأنت تكره الناس حتى يكونوا مؤمنين जेकॾहिं तुंहिंजो रब घुरे हा त सभई ज़मीन वारा ईमान आणीनि हा पोइ तूं माण्हुनि खे मजबूर कंदे छा त हू मोमिन बणिजी वञनि وما كان لنفس أن تؤمن إلا بإذن الله ويجعل الرجس على الذين لا
يعقلون को बि शख़्स अल्लाह जे हुकुम खां सवाइ ईमान नथो आणे सघे ऐं अल्लाह जो तरीक़ो इहो आहे त जेके माण्हू अकुल खां कम न वठंदा आहिनि तिन ते हू गंदगी विझी छॾींदो आहे قل انظروا ماذا في السماوات والأرض وما تغني الآيات والنذر عن قوم لا يؤمنون चवीन त आसमाननि ऐं ज़मीन में जेकी कुझु आहे उनखे अखियूं खोले ॾिसो ऐं जेके माण्हू ईमान आणण ई नथा चाहिनि उन्हनि लाइ निशानियूं तोड़े डिॼाण छा कंदा فهل ينتظرون إلا مثل أيام الذين خلوا من قبلهم قل فانتظروا إني معكم من المنتظرين हाणे उहे माण्हू इन खां सवाइ आख़िर ॿी कहिड़ी ॻाल्हि जो था इंतज़ार कनि त अहिड़ा ई बुछड़ा ॾींहं ॾिसनि जहिड़ा खाउन अॻु थी गुज़िरियल माण्हू ॾिसी चुका आहिनि चवीन त चङो तव्हां बि इंतज़ार करियो मां बि थो तव्हां सां गॾिजी इंतज़ार करियां ثم ننجي رسلنا والذين آمنوا كذلك حقا علينا ننجي المؤمنين पोइ असां पंहिंजनि रसूलनि खे ऐं उन्हनि माण्हुनि खे जिन जो ईमान आंदल हूंदो आहे बचाए वठंदा आहियूं इहो ई असांजो तरीक़ो आहे असां ते इहो हक़ आहे त मोमिननि खे बचाए वठूं قل يا أيها الناس إن كنتم في شك من ديني فلا أعبد الذين تعبدون من دون الله ولكن أعبد الله الذي يتوفاكم وأمرت أن أكون من المؤمنين ऐं नबी चवीन त ऐं इंसानो जेकॾहिं तव्हां अञा ताईं मुंहिंजे दीन जे बारे में कंहिं शक में आहियो त ॿुधी छॾियो त तव्हां अल्लाह जे बदिरां जिन जी बंदगी करियो था मां उन्हनि जी बंदगी नथो करियां बल्कि फ़क़ति उन ई अल्लाह जी थो बंदगी करियां जंहिं जे हथ में तव्हांजो मौत आहे मूंखे हुकुम ॾिनो पियो आहे त मां ईमान आणींदड़नि मां हुजां وأن أقم وجهك للدين حنيفا ولا تكونن من المشركين ऐं ॿिया सभु दर छॾे पाण खे पूरी तरह उन ई दीन ते खोपाए छॾ ऐं कंहिं बि हालत में मुशरिकनि मां न थी ولا تدع من دون الله ما لا ينفعك ولا يضرك فإن فعلت فإنك إذا من الظالمين ऐं अल्लाह खे छॾे कंहिंखे बि न सॾ जेको तोखे न कि नफ़ो रसाए सघे थो ऐं न नुक़सान जेकॾहिं तो ईअं कयो त ज़ालिमनि मां थी पवंदे وإن يمسسك الله بضر فلا كاشف له إلا هو وإن يردك بخير فلا راد لفضله يصيب به من يشاء من عباده وهو الغفور الرحيم जेकॾहिं अल्लाह तोखे कंहिं मुसीबत में विझे त खांसि सवाइ ॿियो को बि कोन्हे जेको इहा मुसीबत टारे छॾे ऐं जेकॾहिं हू तो लाइ कंहिं भलाईअ जो इरादो करे त संदसि फज़ल खे मोटाए छॾण वारो बि कोई कोन्हे हू पंहिंजनि ॿाननि मां जंहिंखे चाहे पंहिंजे फज़ल सां नवाज़े थो ऐं हू बख़्शणहार ऐं बाझ कंदड़ आहे قل يا أيها الناس
الناس قد جاءكم الحق من ربكم فمن اهتدى فإنما يهتدي لنفسه ومن ضل فإنما يضل عليها وما أنا عليكم بوكيل. ऐं नबी चमीन त ऐं इंसानो तव्हां वटि तव्हांजे रब वटां हक़ अची चुको आहे. हाणे जेको हिदायत ते हलंदो त संदसि हिदायत ते हलण खेसि फ़ाइदो ॾींदो ऐं जेको गुमराहीअ में पियो रहियो उन जी गुमराहीअ जो वबाल बि मथसी पवंदो ऐं मां तव्हांजे मथां को निगहबान न आहियां. واتبع ما يوحى إليك واصبر حتى يحكم الله وهو خير الحاكمين. ऐं ऐ नबी तूं उन हिदायत जी पैरवी कंदो रह जेका तो ॾांहुं वहीअ वसीले मोकिली पई वञे ऐं सब्र कर तांजो अल्लाह फ़ैसिलो करे छॾे. बेशक हू फ़ैसिले करण में सभिनी खां भलो आहे.